बेबे यूपी 44 है, जिला सुल्तानपुर। कमर में पिस्टल और कांधे दुनाली, पूरे पूर्वांचल में भाव काली। कमर में पिस्टल और कांधे दुनाली, पूरे पूर्वांचल में भाव काली। जहाँ लाई कन में रुतबा भरपूर हवे रे, जहाँ लाई कन में रुतबा भरपूर हवे रे। तब बुझ जई है जिला सुल्तानपुर हवे रे, तब बुझ जई है जिला सुल्तानपुर हवे रे। रियासत के सियासत में सब कोरे रंगदारी, बड़े बड़े माफियन पे पड़ जाए भारी। रियासत के सियासत में सब कोरे रंगदारी, बड़े बड़े माफियन पे पड़ जाए भारी। केहू के सोझा झुक जाए ना मंजूर हवे रे, केहू के सोझा झुक जाए ना मंजूर हवे रे। तब बुझ जई है जिला सुल्तानपुर हवे रे, तब बुझ जई है जिला सुल्तानपुर हवे रे। छोटे छोटे लइकाई हवा खेले हथियार से, गेहूं ढोवाला रोजे घरे घरे थार से। छोटे छोटे लइकाई हवा खेले हथियार से, गेहूं ढोवाला रोजे घरे घरे थार से। सागर अनुराग के नमवे मशहूर हवे रे, सागर अनुराग के नमवे मशहूर हवे रे। बुझ जई है जिला सुल्तानपुर